बल्चा छेँ, भिखाचा छेँ, लाय्‌कू छेँ, द्यः छेँ व छेँ धाल कि थुपिं दक्व मनूत नाप स्वापू दुगु छेँ धकाः सी दु। बुँइ दनातःगु छेँ बल्चा छेँ, चिचाखाःगु छेँ भिखाचा छेँ, लाजा लानिपिं च्वनीगु छेँ लाय्‌कू छेँ, द्यः च्वनीगु छेँ द्यः छेँ धाये थें साधारण मनूत च्वनीगु छेँ साधारण छेँ। खास यानाः नेवाः छेँ धाल कि प्यता जाः जुइ, छेलि, मातं, च्वत व बैगः। थन थ्व हे प्यता जाः छेँय् दुहां पिहां जुइगु ह्वः अथवा लुखाया बारे छता निता खँ न्ह्यब्वये त्यना। अप्वः यानाः नेवाःतय् छेँ प्यता जाः जुयाः निद्या जुइ। गनं गनं स्वद्या दुगु नं दु। स्वद्या दुगु छेँय् मनूतय्‌त मभिं धइगु धापू दु। अज्याःगु छेँय् मनूत उसाँय् मदयाच्वनी धाइ। चिचाधंगु छेँजः दुपिनिगु छेँ साधारण चिचाखा जुयाः हिसिचा दइ। अज्याःगु छेँ दथुइ लाक्क छर्वाः लुखा व जःखः चिचीपाःगु निपाः तिकिझ्याः दइ। थ्व तिकिझ्यालय् खापा दइ मखुनि लुखा तिनातःसां छेलिइ तुइजः वयाच्वनी। फय् दुहां पिहां जुइ दइगुलिं छेलिइ थचा नं वइ मखु, फ्वसा नं वइ नं मखु। गनं गनं दथ्व अंगः दइ, दथ्व अंगलय् नं छर्वाः लुखा दइ। गनं अंगः मदंसे थां धंकाः निनाः छुना तइ। दथ्व अंगः मदुगुलिं छेलिइ चकनाः ज्या छिनी। वयां उखे दलान कवः दइ। गनं अंगः दनाः लुखा छुना तइ। अप्वः छेँय् छेँया ल्यूने चुक अथवा क्यब छकू दयाच्वनी। क्यब मदुपिनि धालपा दयाच्वनी। थन क्यब धालपातय् वनेत नं लुखा छुना तइ। छेँय् दुतुपिति जुइगु मू लुखा गनं भचा तःध्वाः, गनं भचा चिध्वाः जू। दाना स्वइगु निध्वाः लुखा मध्ये छध्वाः लुखाया जाः 30.5 इन्च व ब्या 26 इन्च दु। तःखाःगु छेँया मू लुखाया जःखः धीखापा छुनाः छेलि याना तइ। थौंकन्हय् थथे छेलिइ धीखापा छुनातःगु खने मदये धुंकल। धीखापाया थासय् दिलाय् खापा छुनातःगु दु। थ्व दिलाय् खापा राना इलंनिसें चले जूगु अनुमान याये फु। न्ह्याक्व हे छेँ तःखा जूसां लुखा बेजोड जुइ। छध्वाः, स्वध्वाः, न्याध्वाः वा न्हय्ध्वाः। लुखाया खापा अप्वः यानाः चंसि थसियागु जुयाच्वनी। थ्व खापा ख्वात्तुसे च्वनी। लुखाया खापा निपा हे जुइ अथवा छज्वः जुइ। नेवाःतय् छेँय् दक्व ब्वइत छम्ह छम्ह द्यःया प्रतीक कथं कयातःगु दु। थ्व निपा खापा नं आजु व अजिमाया प्रतीक हनातःगु जुल। लुखाया जःखः च्वंगु ब्वइत बाः धाइ। थ्व बालय् द्वाः कलश प्रतीक बुट्टा किया तइ। भम्चा दुकइबलय्, कय्‌ता पुजा, बर सीबलय् व ज्या जंक यानाः बुराबुरीत देय् चाय्‌का हयाः लसकुस याइबलय् लुखाया जःखः छज्वः द्वाः कलश दया तइ। थ्व भिंगु चिंया प्रतीक खः। थ्व बाः दिकेगु लुखाया क्वय् ग्वतुकातःगु सिँयात खलु धाइ। खलुया चुसं च्वंगु सिँयात तांगा धाइ। थ्व तांगाय् पञ्चबुद्धया प्रतीक न्याकू सिँया बुट्टा पिकया तइ। छेँय् दुहां पिहां जुक्वपतिं खलु हाचां गया वं थें दुहां जुक्वपतिं श्रद्धापूर्वक पञ्चबुद्धया न्ह्यःने छ्यं क्वछुकाः दुहां वनीगु थ्व हे दर्शन पक्ष खः। नेवाःतय् छेँया मू लुखा चिद्वाः यानातःगु कारण दुहां पिहां वनेबलय् पञ्चबुद्धयात सम्मान यानाः क्वछुना वनीगु खःसा मेगु थःपिं बुसांनिसें सी धुंकाः तक नं सुरक्षित ढंगं बाय् च्वने दुगु छेँयात हनाबना तयातःगु नं खः। लुखाया खापायात ग्वालि खापा धाइ। थ्व निपा खापाय् सिथय् च्वय् व क्वय् सिँ च्वका पिकया तइ। थ्व हे च्वकायात ग्वालि धाइ। थ्व ग्वालिं खापा काका तइ। खापाया ग्वालि स्वचुकातःगु क्वय् च्वंगु सिँयात लाकांसिँ धाइ। थ्व ग्वालि खापा खः। थन च्वय् नं छगू ग्वालि दु। थथे तुं थ्व साइडय् नं ग्वालि दु। अले क्वय् नं ग्वालि हे दइ। थ्व चाहिँ नि ग्वालि खापाया नमुना खः पुलांपति। निपा खापाय् छगः छगः यानाः निगः मिखा च्वया तयेगु चलन दु। खःगु खापाया दथुइ लाक प्वाः छप्वाः दइ। थ्व प्वाःयात क्वँय् प्वाः धाइ। क्वँय् धइगु नँयागु चाःतुगु ज्याबः खः। थ्व क्वँय्‌या ज्या धइगु खापाय् ग्वयातःगु खवः पिनय् चाय्‌केगु व तीगु खः। किसिया स्वँ थें च्वं क्वय् ताःहाकःगु जूगुलिं क्वँय्‌यात गनेद्यःया स्वँया प्रतीक कथं कयातःगु दु। अले थ्व थुपतिगु चाहिँ नि क्वँय् धइगु चाहिँ नि खापा खनीगु क्वँय् थ्व हे जुल। थथे। खापाया ज्या धइगु सुं म्हमस्यूपिं मनू बाय् पिपां चुत छेँय् दुहां मवनेमा धकाः खापा तिना तयेगु खः। छेँ थुवाःत छेँनं पिहां वने माःसा खापा गलका थकी। अले क्वँय्‌नं खापाया ल्यूने घानातःगु खवः क्वार्क मिंक ग्वयेगु याइ। खवः धइगु निपा खापायात छधी यानाः पिने चाय्‌का छ्वये मजीक चुकः तयेगु ज्याभः खः। खवः लिकाये मजीक खवःगु खापाया घाना तइ। खापा ती माल कि जःगु खापाया खवः प्वाकलय् खवः स्वचाकी। थ्व खवःयात जनीकथं मानय् यानातःगु दु। थुकथं खवः घानातःगु खापायात अजावः, खवः दुहां वनीगु खापायात अजिमाकथं मानय् यानातःगु अर्थपूर्ण जू। आः झीसं थ्व खापायात चाहिँ नि अजा अजिमा धकाः चाहिँ नि आजु अजि धकाः नं धयाच्वंगु दु, अजा अजि। अजा आजु धयाच्वंगु कथं चाहिँ नि थ्व चाहिँ नि क्वँय् दुस्यातःगु पति, खवः दुस्यातःगु पति, थ्व पति चाहिँ नि खापा आजुया प्रतीक खःसा, आः थ्व पति चाहिँ नि खवः दुहां वनीगु पति अजिकथं कयातःगु जुल। न्हापायापिं मनूत लोभ लालच धइगु मदुगुलिं उबलय् उलि क्वातुक्वाः जुइमाः धइगु मदु। थज्याःगु खवः छगूया भरय् चच्छि न्हिच्छि छेँ त्वःता तइ। मुलुखय् खवः नाप थचुकः तयेगु चलन नं दु। थचुकः धइगु खापाया फुसय् दुने क्वपु लिक्क च्वंगु सिँ प्वाः खनाः सिँयागु छबलाचा चुकू यानाः थछ्वया तइगु खः। खापा ती माल कि थचुकः क्वकाइ, खापा चाय्‌के माल कि थचुकः घ्वानाः थछ्वइ। थछ्वयेगु चुकः जुयाः थ्वयात थचुकः धाःगु सी दु। थ्वया ल्यूने चाहिँ नि छगू चुकू दु। उ चुकूत चाहिँ नि थचुकू धाइ। थ्व न्ह्यःने पार्टीया ल्यूने च्वंगु जुल छेली। छेली नं थन च्वय् च्वय् ला थन चुकू छगू तयातःगु दु। उ चुकू छगू खनेदयाच्वंगु दु। उ चुकूत ठ्याक्क यानाः चाहिँ ठ्याक्क काल धकाः धाःसा क्वहां हइ। अले थन खापा तिना तइ, खापा तिना तयेबलय् अले थन चाहिँ पिने च्वंम्हय्‌सिनं थुत घ्वाःसां थ्व चुकुतिं चाहिँ खापायात तिना तइबलय् खापा चाय्‌के फइ मखु। अले छेँय् च्वंम्ह मनू पिहां वने माल धकाः धाःसा थ्व चुकूत थन च्वय् तयाः थाका तइ, क्वहां वइ मखु। अले म्वाःल धकाः धाःसा थथे यानाः क्वकाइ। आः थुइत चाहिँ थचुकू धाइ जुयाच्वन। ई बिया वंलिसे मनूतय् स्वभाव पाना वं। लोभ लालच मदुपिनिगु समाजय् लिपा जूलिसे छेँय् क्वातुक्वाः हयेमाःगु ई नं वल। अथे जुयाः खवः थचुकुलं जक मगानाः थ्व स्वयाः नं क्वातुगु चुकः माला वल। थ्व हे कथं लिपा खापा भचा हे सने मफय्क चुकः तयेगु व्यवस्था नं वल। उकियात गजबार धाल। नामं धाः थ्व नेवाः खँग्वः मखु जुइ। छगू गजति ताहाकःगु जुयाः हे गजबार धाःगु जुइमाः। थ्व गजबार नं खापाया ल्यूने घाना तइ। बहनी खापा ती माल कि थ्व गजबार ल्ह्वानाः वइ न्ह्यःने थ्व दिकेगु थासय् दिके यंकी। थ्व स्वयाः न्ह्यः बहाःबही, मठ मन्दिर, चुक ननिया तःध्वाःगु लुखाय् बिलगः तयेगु पुलांगु चलन दु। थ्व आः नं अज्याःगु थासय् दनि। 4 इन्चि ति प्यकुं लाःगु छगः ताहाकःगु सिँ खापा लिक्क च्वंगु अंगलय् न्ह्याके जीक तया तइ। बहनी निपा खापां तिनाः खापाया न्ह्यःने बिलगः साला हयाः मेगु अंगः प्वालय् दुछ्वइ। थथे बिलगः ग्वये धुंकाः पिने खापा सनेके फइ मखु। थ्व हिस्सा न्हापांया चाहिँ थुके थ्व खापाय् चाहिँ बिलगः धइगु दु खः। आः बिलगः धाल ला थन चाहिँ छगू चाहिँ सिँ तयाः दुस्याः तइ, थन दुने थ्यंक दुहां वनी। उकिं थुके साला कयाः अले थन चाहिँ छगू मेगु प्वाः दु, उके ठ्याक्क चाहिँ थन दुछ्वयेगु खः। अले चाहिँ पिने चाहिँ थ्व खापायात न्ह्याक्व घ्वाःसां खापा चाली मखु। उइत बिलगः धायेगु खः। बिलगःयात चाहिँ थ्व जुल परम्परागत नेवाः छेँया लुखाया छुं विवरण थुलि हे।